तिड़की पसी थोक तिरकी तकबुर में पई। अचियो अचियो अगली जय लीला के लोक अंदर ओभालन से साड़े कियांस सोक बालापण जो बोक व्यो वेचारी विसरी। जे कुस कम संदाम जूठा डिठा जेडिए खिलन सब मथाम साहेड़ियों ऐं सरतियूं। हुईं त घणो होशियार कल्ह हुई कांध जी तो भायो मोचारी थियां गिचीअ पाए हाल कांध कूड़ीअ जो न वणे साईं फतें सिंगार वहम लही वीचार दिलियूं परखे दासड़ो। चांक चढ़ंदियसि खट ते रिझाईंदियसि राव अहिड़ो ई अल्लाह जो कोहरियतूं पेश करे। ॾाही हुयसि ॾेह में सर्दियनि मंझि सुजान काजा पेयम कान जीअं मोह मथाहूं न खणा। अल्लाह ॾाही मथियां ॾाहियूं ॾुख ॾिसनि मूंसी मूं पिरियनि भोराईअ में भाल किया। वॾेरी हुयास मेड़ो मूं घर सरतीअ हथ छुहण हार जे कड़ी कांध थियास ढोले ढेलियास आयुम ॾों ॾोहाग जो। वॾेरी हुयास चनेसर जे राज में दोहिले दमा में नकुरे थे पल पल पुछियास ढोले ढेलियास थियस डोहागिण ॾेह में। सारिज सभेई लीला लखण पंहिंजा वरसी विड़ियो थिए डोरा पा ॾेई न ॼाणा केही चनेसर जे चित में। चई चनेसर ॼामसी लीला लखायोए तो जो भायो पंहिंजो तंहिंजो परो कोन पियोए कंवरूअ कांध संदोए दस्त कियो दासड़ो। लीला जे मल खाईं चई चनेसर साण वरसी विड़ियो थिए मूढ़ी मुठी पाण भोरी कियोई भाण ते आयुई ॾों ॾोहाग जो। हुयसि हिंदोरन में पेयम कान परोड़ मणिए संदे मामरे कोझे विथियसि कूड़ साम्हूं थियम सूर व्यो विल्टी वलो
डुहागां सुहागणियूं कहिड़े ॾोह कंबनि, वर विॾोड़ो ईअं जंहिंजी पाण पसंदि। घोरियो सो सुहाग जंहिंमें पसी पाण खे, ॾोरे लहो ॾुहाग जंहिं कर लाहो दासुड़ो। लीला जंहिंमहिल खाईं सो भी साण सुजान, आहीअं घणो अजाण मछुन पूरी न पोई। लीला पूरी न पोई चई चने सरसाण, तो जो भायो पंहिंजो सो रिसाणो राजाण, पाणा धार प्रियाण कांद कंहिंजो न वणे। चई चने सर जामसी लीला तूं मल खाए, दोस्त तुंहिंजो दासड़ो खांद वॾियाई खाए, त ढोलो ढक संधियाए ऐबन खे आॾो पोए। चई चने सर जामसी लीला लखाए मतूं, इहो कांध कंहिंजो न थिए न का मूं न तूं। रूंदियूं ॾिठूं मूं इन दर मथे दादलियूं। लीला हीला छॾ जे तूं सो भी सिखीअं, पाए पांद ॻिचीअ में पाण ग़रीबी गॾु, हॾ न चूंदई लॾ जे कारूआणीअ कांध खे। जे कारूआणीअ कांध खे त रोई रिजाइज, लीला लीलाइज अथी माग मिनथ जो। जे लीलाए न लही त पुण लीलाइज, आसर मलाइज सॼण बाजींदड़ घणो।